हटे हटावाले ना हटे नजरिया हो। नीलकमल सिंह कल्पना पटवारी के वो गाना बहुत तेजी से वायरल होता है इंस्टाग्राम रील पर। आ भैया इंस्टाग्राम जब रील पर कोनो गाना भी वायरल हुई तो समझ जा कि यूट्यूब पर तो वायरल हो कहीं के बाद। आ ई गाना नीलकमल सिंह कल्पना पटवारी के कोनो पर्सनल एल्बम गाना ना हटे। ई गाना भैया सोशल मीडिया पर 2 हफ्ता पहले आई रहे नीलकमल सिंह के। आई गाना फिल्म के गाना हो जेमें दिनेश लाल यादव निरहुआ अमरपाली दुबे फिट रोल में बाड़न जाए। आई गाना नीलकमल सिंह के भैया बहुत तेजी से वायरल होता, बहुत तेजी से, काहे कि एकर धुन आ जौन लय बन बहुत अच्छा बा। आई गाना के लिखले बड़न प्यारे लाल यादव, एकर म्यूजिक डायरेक्टर बड़न ओम झा। बहुत लाजवाब म्यूजिक बाटे। अब जाके ई वायरल होता नीलकमल सिंह के फिल्म के जौन गाना बाटे। नीलकमल सिंह भैया गोइले बड़न, कल्पना पटवारी गोइले बड़ी एकर में, लेकिन फिट रोल में बड़न जा दिनेश लाल यादव निरहुआ अमरपाली दुबे। लाजवाब फिल्म है फसल भैया जौन फिल्म के नाम है निरहुआ के। आई गाना जान जा कि तुम इंस्टाग्राम पर रील पर आग लगले बा, चारों तरफ इहे गाना के बोलबाला बा।